तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, अभी होवत है सुबह सुबह के टाइम, तो जम्मो संगवारी मन ला सुप्रभात, गुड मॉर्निंग। अब बहुत ज्यादा गर्मी भी है और हमार घर ना बने हे, देख, रोटी बनाए हे, एक नंबर। मोटा वाला, मोटा वाला। मोटा रोटी का, अंगाकर रोटी किथे, वो मोटा रोटी भी किथे, अउ काय काय किथे, अलग अलग किथे, अलग अलग प्रकार के कथे। हमन सब प्रकार के किथे। अपन अपन साइड। हाँ, अपन अपन साइड। आपके डहन का कथे ना, ओले रोटी तेल बताहू, इसने खाए बर के बनाए हमन। और न संगवारी हो, मौसम आज देखो कुछ ऐसे हेवे, देखो आज बद्दल करे हेवे। और न संगवारी हो, हमन एकदम ना, उतना दिले घाम उगिस त ना, यहाँ बनाए नहीं हन मुरकू। और आज ना मुरकू मतलब बनाबो कि ना फदकाए हवन सुबह सुबह ले। त मौसम एकदम खराब है, अभी तो पानी छनकत रहिस, लेकिन कुछ नहीं, गड़बड़ हो जी तैसे तैसे लगत हे। देखो, जीरा डाले हे, तेखर सेती थोड़ा काला काला दिखत हवे। ओमन ह जीरा हरे, जीरा के ना फ्लेवर अच्छा लगथे संगवारी हो। तो ना अभी हमन बनाबो और मौसम साथ दे दे तो सुखाही और नहीं तो गए। गिल्ला गिल्ला। इधर राग रहो पापड़ कौन हरे की को। बछरू मन टेढ़ी बेढ़ी जात हेवे। अभी तो खाना बने पापा ये दे। अब बछरू गाय मन ला खेदे लगही है। तो चलो संगवारी हो, अपन ब्लॉग में बने रहो। मैं ओला ना जुड़ो लेथों, जुड़ाए के बाद ना फटफट बनथे हो, तो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, फाइनली हमन छत में चघ गे हवन मुरकू बनाए बर। और ये देखो, सिबा बिछाए हों और मैं बनाहूँ। और मैं ना अकेला चघे हवों, काबर कि ना संगवारी हो, पुलिता ना नहीं चघ सकूँ इसी की, काबर कि ना सीढ़ी नहीं है। आप मन मैं दिखा दहूँ, हमन निसोनी में चघथन ये दे, त मैं नहीं चघ सकूँ दीदी, इसे किस ना, त मैं एके झन चघे हवों और एके झन फटफट बनाहूँ। त ना फिर नीचे झन चलो, तो बनाए के बाद दिखात हूँ। रितिस ना, जैसे कैमरा धरतिस त बनात ला दिखाते हैं संगवारी हो। तभी कोई कैमरा धरइया नहीं है ना, तो मैं एके झन फिलहाल बनात हूँ। तो चलो बने रहो ब्लॉग में, अपना कन एक साथ जा बना दो। तो संगवारी हो, फाइनली मैं बनात रहो ना मुरकू, तेन हा बन गे। ये देखो ना सारा बनिस हवे, एक ये दे अतना कन बनिस हवे, अतना कन बने हे, बस अतने ही बनाबो। अउ हेवे पुराना वाले, तो ज़्यादा कन नहीं बनाना हमन आज से। अउ मौसम ना संगवारी हो, देखो अतनेच पान हेवे और एकदम ज़्यादा गरमात रहिस हे। अभी थोड़ा हवा चलत त ठीक लगत, बना लेना हालत खराब हो गे रहिस हे। घाम उग जाए तो अच्छा है, अतने पन हवा भी चली ना, हल्का फुल्का घाम उगना तो सूख जाही, काबर कि ना आजकल के हवा में ही सूख जाथे, काबर धूप गरम गरम भी हवा आथे ना, तेखरे सेती। तो चलो मौसम देखथन शाम तक ना कतना पान सुखाई ना, तो आप मन ला ना शाम की दिखाहूँ संगवारी सीधा। फिलहाल तो मैं बना रहा हूँ कंप्लीट, अब बना के ना उतरत हवों, तो आप मन ला दिखा देथों, मैं दिखात हवों बने के बाद अतना कन बने हवे दे। एकदम गरमात रहिस हे, अभी एकदम अच्छा लगत हवा चलिस त। तो चलो मैं ह ना ये देखो इसे नीचे उतरथों ना, तो कैमरा बंद करे लगही, तो ब्लॉग में बने रहो आप मन ह। तो संगवारी हो, हमन अभी गे रहेन गरुवा खेदे बर, एकदम घाम में देखो ललिया गे, एकदम घामे घामे गे रहेन। ती बर पापा मन टीवी देखत हेवे, अउ टीवी चलत हे हमर घर। एकदम घाम हेवे, सेल्फी कैमरा से बनात हव, ती बर के दिखात हव। सुबह टाइम ना संगवारी हो, एको कनी घाम नहीं उगे रहिस हेवे, तो मुरकू बनान तेला आप मन देखे हवो, त ना नहीं उगी का कहत रहिन घाम, लेकिन उगिस हवे। अब अतना पन में ना शाम तक मुरकू मस्त कंप्लीट सुखा जी, तो आप मन ला ना मैं दिखाहूँ। आय गरुवा खेदे बर गे रहेन, लेकिन मोबाइल धर के नहीं गे रहूँ घाम में ना, तो नहीं बना हन अभी। खेद के आत हन हमन ह। हमर मूंग वाले खेत में ना संगवारी एको ठन गरुवा नहीं घुसे, झटके मारे डर के मारे, तो हमर घर के गरुवा नहीं लेके हमन ह नहीं छोड़ के आए हवन गेरवा सन में। अब चरही मस्त। तो चलो बने रहो ब्लॉग में। अउ मुरकू कतना पन सुखाए रही ना संगवारी, तो दिखाहूँ। अभी तो अच्छा घाम हो गया, अच्छा खासा। आ रही हो इतनी बार देखो घाम भी उगे हेवे और पानी भी टिपकत रहिस हे दे पानी। ये छत में मुरकू ल उतारे बर चघाहूँ एला। एला काबर देत हस? रखना काम के हो। मैं आप मन ल एक चीज दिखा संगवारी हो, देखो हाथ दे। छत में पूरा तर कतर कर दे हेवे। इनकर मन के ना, ओए दे। इसे देना जी लपेट के। लपेट के दिया हूँ, दोनों हाथ में पकड़। दोनों हाथ में नहीं लगे भगवान। ए, दे, दे, दे। छोड़, छोड़, नहीं गिरे, नहीं गिरे, नहीं गिरे। अभी निकालूँ एला। तो संगवारी हो, अभी सुखाए तिस, घाम हवे, लेकिन ना पानी टिपकत बड़े बड़े बूंद के, जब भीज जाओ, अब भीज बंद भी हो गए, घाम भी उगे हवे, अलकरहा तबाहिया कर ले, अउ नहीं पानी भी टिपकत दे ना, जो फरिया माऊ है। आई। एकर काम चला संगवारी हो, बेंजो बनाई के। ए दे, ए दे। एक ठो वही दऊ हेवे, और एक ठो हे। के ठो, तीने ठन तो बने हे कभी। दो ठो बन गए। अउ हाँसत हे, ए दे, ए दे, ए दे। हाथ दे एकर कूलर के। एक नंबर। छत में कौन कूलर चलाथे दादा, घाम में कतको। तो चलो, आप मन ला ना मैं मुरकू ल दिखा संगवारी हो। ठीक है, बना हो तेल कतना पान सुखाए, तेल ला नीचे साइड जात हो। तो संगवारी हो, एती बर ये देखो हमर घर के मुरकू, ये दे, माँ निकाल बोले हो, तना निकाल ले बैठे हे, ये दे। अतना पान सुखाए हे, बादर ढाक रही, तने सुखाई की कहा दे। सुखा गे भैया, कल में ना, कल में पूरा कंप्लीट सुखा जाही। और हमर घर चलत हवे महाराज, अनिरुद्ध महाराज के भागवत। ए दे। अभी रायपुर ले खेल के आऊँ फ्रेंड। बंधवा का है फोटो ला। रायपुर ले बंधवा कहाँ से ना? हाँ, रायपुर। ठीक है। ए दे वे। इधर ये देखो, मुरकू चलत हे वे। कौन कौन देखो संगवारी हो अनिरुद्ध महाराज के महाभागवत बताहू। ठीक है। एती बर में। तो चलो, माँ सब में भी निकालना लगत हवं। सुखा गे फाइनली मुरकू ह। डर्रात रहे हवन कि बादर ढाक रही ते सुखाही कि नहीं सुखाही, इसे कहिके। तो पता रहिसे सुखा जी इसे कहिके। तो चलो, पानी वानी भर लेथन हमन। बहुत ज़्यादा गर्मी है, लाइन कोनो जी ठिकाना नहीं है, बादर मौसम खराब है।